राम हो राम, राम हो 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 ये गौरी के बेटा गजानन सुमरा, गौरी के बेटा गजानन सुमरा, सब में आना राम। सुमरा। रामा हो, रामा हो, राम, रामा हो, रामा हो, राम, रामा हो, रामा हो, रामा हो, रामा हो, का होथे मोर पप्पा पुनगल मा? चारों मुड़ा दिया जलथे, तोला पता का लगे हे? ओ। बाली राजा कदम से कदम, कदम से कदम, कदम से कदम मिला के राज दरबार में पहुंचे तो वाह, वाह सुग्रीव वाह, ते मोला गुफा में बंद करके आज राज सिंहासन के मजा लेत हस। वाह रे कायर वाह। सुग्रीव किथे, ये तो मोर बड़े भैया के आवाज से लगथे। सिरतो में मोर बड़े भैया हे। पाँव पर तो बड़े भैया रे। कहे मोर नजर ले दूर हो जा, पटक पटक के बतला। भैया, अइसे मोर से का गलती होगे भैया, कि आप मन अइसन बात करथो? गलती! गलती के बात करथस सुग्रीव, गलती के। कहे मोला गुफा में बंद करके आगे ते राज सिंहासन में राज करथस रे बाई, तोला अतका लालच रहिथे, मोला किथे मोला, मैं महासम्राट बाली राजा हंसी खुशी राजपाट में तोला राज करे तो कुछ ना हशाराम। सुग्रीव कहिथे, भैया, मोला राजपाट के कोनो लालच नहीं हे भैया, मोला लगिस आप ला माया बिरदार हो मान दिसो भैया, दानव जिंदा होही ते मोर महल में आके अत्याचार मचाही, अइसे कहिके मैं बइले पखरा ला गुफा के मुंह में डाल के आ गेंव भैया। ओ! जियत जियत मार दे मोला। अभी बताथों जियत जियत कइसे मारथे। बाली राजा आग बबूला सुग्रीव के हाथ ला धरे घुमा घुमा के मारे कथे, भैया, भैया, नहीं भैया, नहीं भैया, नहीं भैया, नहीं भैया, भैया, नहीं भैया। मोर कोनो गलती नहीं हे भैया, मोला छोड़ दो भैया, कोनो गलती नहीं हे। ओ! त तोर गलती नहीं हे, त मोर गलती हे। चले जा रे कायर, चले जा। नहीं भैया, नहीं भैया, छोड़ दो मोर स्वामी ला। रोमा मैया कहिथे, भैया, मोर स्वामी कोनो गलती नहीं भैया, छोड़ दो भैया, छोड़ दो। ओ! ये तोर स्वामी, ये तोर स्वामी हे। त सुन, आज ले ते मोर बहू नहीं, नारी बनबे, नारी। भैया! नहीं भैया, अइसन अन्याय मत कर भैया। इहाँ के दाई दीदी भैया मन ला पूछ ले, कोनो अपन बहू ला नारी नहीं बनाय भैया, कोनो अपन बहू ला नारी नहीं बनाय। मैं बनाहूँ। महासम्राट बाली राजा अपन बहू ला नारी बनाही। चले जा रे कायर, चले जा। शांत हो जा राजन, शांत हो जा राजन, एकर कोनो गलती, ओ! एकर गलती नहीं हे, का तो तोर गलती हे। चले जा रे कायर, चले जा। रोमा मैया की जजगी जल्दी कहते ये, ये, ये। उही ला तो कहे गे संगवारी, लकड़ी जल कोइला भय, अउ कोइला जल भय राख, अउ ऐसा मूरख क्या जले, ना कोइला बने ना राख। सुग्री राजा सेना गन धर के जंगल के रद्दा चलथे, कहिथे परमात्मा राम तोर लीला अजब लागे राम। ओ प्रभु तोर लीला गजब लागे राम। राम तोर लीला गजब लागे राम। प्रभु तोर लीला गजब लागे राम। अउ वाही बेरा में अउ सुग्रीव राजा राम, अउ जंगल जंगल चलन लागे राम। राम तोर लीला गजब लागे राम, प्रभु तोर लीला गजब लागे राम। रक्षा करो गुरुदेव, रक्षा करो, हे बता कहिथे। रक्षा करो, आज मोर बड़े भैया ला भरम होगे, मोला मार के निकाल दे, रक्षा करो। मतंग ऋषि कहिथे, सुग्रीव, चिंता मत कर, बाली के पाप के घड़ा भर गे हे, इही ऋषिमुख पर्वत में ओकर मरण लिखा हे। आव गा, ए हनुमान जी हे, एकर से मित्रता करो। सुग्रीव जी महाराज अउ हनुमान जी के मित्रता ऋषिमुख पर्वत में होगे, कहिथे ना, श्याराम। आज मित्र बने हनुमान जी महाराज, सुग्रीव महाराज एकता के सूत्र म चलत हे। एती त्रेता युग में दाई, एती त्रेता युग में राजा रामचंद्र जी, माता सीता, जानकी, लक्ष्मण भैया 14 बरस के वनवास निकले हे, तेमे माता सीता जानकी के हरण हो गे हे। आज दूसरा के दुख हरैया कलप कलप के रोवत हे। आज फूल पतरी दाई आज ओकर पाँव ल चूमत हे। आज नगर के वासी मन कहिथे, जंगल के वासी मन कहिथे, भैया, आ तो जी, आ तो, आ तो, कइसे बिजली चमकत हे, बादल ह गरजत हे, लगथे हमर जंगल में कोनो न कोनो प्रकार के परमात्मा के अवतार होही भैया। काबर परमात्मा के महिमा अपरंपार हे, कहिथे ना, श्याराम। कहिथे ना, मोहनी मूरतिया ला अउ नैना म निहारो, अउ आँखी के आंसू मा तोर चरण ला पखारो, अउ मया के मारे मैं हरों आंसू मा अपने तोरे पाँव ला धोहूं। मया के मारे मैं ह रोहूं, आंसू मा अपन पाँव ला धोहूं, तब मोरे छाती जुड़ाही। मोरे गाँव राम जरूर आही, आही जी। मोरे भवन राम जरूर आही। जब ले जानव तोरे महिमा ला, भजन करथव, जब ले जानव तोरे महिमा ला, भजन करथव, तोरे पारा गली मा गुजर ले, तोरे डेहरी मया के भजन करथव, कब दया पे कब तैं आबे तोर रस्ता जोहते रहिथंव, कब तैं आबे तोर रस्ता जोहते रहिथंव, तोरे पारा गली मा गुजरते रहिथंव, तोरे मेरे मया के भजन कर। ये आही, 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 आही। मोर गाँव राम जरूर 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 आही। सीते भावे। कहाँ चले गे सीते? ये घनघोर जंगल में हम दोनों भाई ला छोड़ के कहाँ चले गे सीते? आजा सीते, आजा भाभी, आजा मैया, हम दोनों भाई तो रस्ता देखत हन माँ, कहाँ चले गे मैया? आजा। आज जंगल के जतका दुख प्राणी, जंगली जानवर रहे, राम के आवाज आज जंगल में सुनाई दे दाई, सीता, सीता करके मैया। उही जंगल में सुग्री राजा फल के तलाश बर निकले कथे, अरे, कोन माया बालक के आवाज हे? जरूर लगथे मोर बड़े भैया भेजे होही मोर पता लगाए बर। ओकर से पहिली मोला ऋषिमुख पर्वत ले आना चाहिए। अइसे कहिके सुग्री राजा चलथे। एती जंगल के पशु पक्षी नर नारी मन कथे, भैया, राजा रामचंद्र जी हमर जंगल में आहे, चलो ओकर दर्शन ल पा लेबो, नाच अउ गा लेबो। अइसे कहिके आज दर्शन पाए बर चलत हे, कथे ना, हर श्याम। जंगल में अजानन मंगल चलत हे, देखा, अउ शायरी लो। अउ रिलो रामा मोरे साय रिलो रिलो। साय रिलो रिलो रामा मोरे साय रिलो रिलो। ए साय रिलो रिलो रामा मोरे साय रिलो रिलो। ये हाथ ला उठा के जय राम बोलो। जय राम बोलो, जय राम बोलो। हाथ ला उठा के श्री राम बोलो। राम बोलो, श्री राम बोलो। जय राम बोलो जी, श्री राम बोलो। ये हाथ ला उठा के जय राम बोलो। हाथ ला उठा के श्री राम बोलो। जय राम बोलो जी, श्री राम बोलो। सुग्रीव राजा ऋषि मुख पहुंचे, कहे, हनुमान जी, ये घनघोर जंगल में तो माया बालक आहे, वो कोई साधारण बालक नहीं लगत हे। हनुमान जी महाराज, ते तो नाना प्रकार के रूप धरे बर माहिर हस, जा अउ जाके पता लगा दोनों माहिर बालक कोन हरे, कहिथे लगा श्याराम। हनुमान जी महाराज सुग्रीव सन गला मिले, अउ हनुमान जी महाराज आज साधु महात्मा के भेष ला बना के जंगल में राम के नाम ला लेवत चलत हे, कहिथे लगा श्याराम। हनुमान जी महाराज राजा रामचंद्र से मिले बर एक साधु महात्मा के भेष ला बना हे, अउ साधु के भेष अउ बना के जी हनुमने अउ जंगल में ये दिन चलन लगे सिया राम, सिया राम, सिया राम, सिया राम। वही बेरा में हनुमंत लाला राम साधु के भेष बन के चले सिया राम, सिया राम, जय श्री राम। सिया राम। जंगल जंगल ये दिन सिया राम, अउ राम के नाम ला लेवत चले सिया राम। सिया राम, सिया राम, जय सिया राम, सिया राम, जंगल के जम्मो पशु पक्षी मन रहे राम के दर्शन ला पाए, आज अपन अपन धाम चलत हे, कहिथे लगा श्याराम। आज साधु महात्मा भेष बना हे कोन? हनुमान जी महाराज। हनुमान जी महाराज साधु महात्मा के भेष ला बना के राजा रामचंद्र जी के तीर म चलत हे, कहिथे लगा श्याराम। राजा रामचंद्र जी महाराज साधु महात्मा के भेष बना हे, ओकर अंदर के सबो लीला ला जानत हे। हनुमान जी महाराज के सबो लीला ला जानत हे, तभो ले मुस्कुरावत हे। कहिथे, हे राजकुमारो, तुमन कोन हो? ये घनघोर जंगल में कहाँ घूमत हो, कहाँ ले आए हो? कहिथे लगा श्याराम। राजा रामचंद्र जी मुस्कुराए, कहे, मुनिवर, मोर नाम राम हे, मोर छोटे भाई के नाम लक्ष्मण हे, मैं अवध्यपुर ले आए हूँ, कहिथे लगा श्याराम। अवध्यपुर के पास में दिवस मैं, क्षमा करो परमात्मा, मोर से बहुत बड़ा गलती हो गई परमात्मा, आप ला चीन नहीं पाओं। कहिथे, उठ हनुमान जी, कहीं नहीं होय गा। कहिथे, परमात्मा, आप एक घनघोर जंगल में कहाँ घूमत रहे हो अउ कोन ला आवाज लगात हो? कहिथे, हनुमान जी, ये घनघोर जंगल में मोर धर्मपत्नी सीता ल खोजत हों, आप मन देखे हो का? परमात्मा, मैं तो माता सीता ल नहीं देखों, लेकिन हाँ, एक दिन चल ऋषि मुख पर्वत में चल, वहाँ सुग्रीव राजा हवय, ओला जाके पूछबो, कहिथे लगा श्याराम। अतना बार कहिथे परमात्मा, ए डहान जाओ बड़े बड़े डोंगरी, ए डहान ले बड़े बड़े पहाड़, ए डहान ले बड़े बड़े कछार, अइसे कर परमात्मा, दोनों भाई मोर खांद म बइठो, चलबो आकाश, कहिथे लगा श्याराम। राम लक्ष्मण ला खांद म बइठाए चलत हे। अउ रामे भजन गुन गाले गा, तै गाले भैया, अउ हरि भजन गुन गाले। ये दे वही बेरा, ये दे हनुमान लाला। परमात्मा राजा रामचंद्र जी करके बताए, चरण म छू के पाँव परे, कहिथे, "उठ सुग्रीव, ते तो उही पंपापुर नगर में रहत हस भाई, इहाँ कइसे निवास करत हस जी?" सबो बात ला बताए, कहिथे, "परमात्मा, मोर बड़े भैया ला भ्रम हो गिस, एकर सेती मोला मार के निकाले हे, लेकिन परमात्मा, आप ए घनघोर जंगल में कइसे घूमत हो? अब कहाँ घूमत हो? कोन ला आवाज लगावत हो?" राजा रामचंद्र जी कहिथे, "सुग्रीव, ए घनघोर जंगल में मोर धर्मपत्नी सीता ल खोजत हों, आप मन देखे हो का जी?" "परमात्मा, मैं तो माता सीता ल नइ देखेंव, लेकिन हाँ, एक दिन लंकापति रावण एक अबला नारी ला अपन रथ में बइठार के लेगत रहिसे, वो अबला नारी पोतकी मा का फेंके ओला देख ले," कहिथे ना, सियाराम। पोतकी ला खोल के देखाय, चिन्हा ला देख के कहिथे, "ये तो मोर सीता के चिन्हा हे जी, आप मन मोर सीता ल खोजे मदद करो, मैं तोर मदद करहूँ।" कहिथे, "परमात्मा, तैं मोर मदद करबे?" "करे बर करबे परमात्मा, लेकिन एक बात बता परमात्मा, मोर बड़े भैया अतका शक्तिशाली हे, अतका शक्तिशाली हे परमात्मा, अउ मोर बड़े भैया एक ही प्राणी मार सकथे, जो एक बाण में सात ताड़ के पेड़ ला गिरा के देखाही, उही मोर बड़े भैया ला मार सकथे," कहिथे ना, सियाराम। राजा रामचंद्र जी मुस्कुराए मैया, अउ एक के बाण निकाल के, एक के बाण में विशाल सात ताड़ के पेड़ ला आसानी से गिरा देथे। "वाह परमात्मा, धन्य हो परमात्मा, आप शक्तिशाली हो। चलो पंपापुर नगर जाबो।" अइसे कहिके सेनागण बना के चलत हे। कहिथे, "चलो भैया, चलो।" अउ गौरी के लाला, अउ गजानन आवय रामा, ये गजानन आवय। परमात्मा, थोड़ा दूर जाबो, मोर पंपापुर नगर हे। अइसे कहिके दे सुग्रीव का बोले रामा, ए दे वही बेरा मेरा। परमात्मा, जतका दिखत हे मोर पंपापुर नगर हे। अइसे कहिके दे सुग्रीव का बोले रामा, ए दे वही बेरा मेरा। परमात्मा, इही मोर राजमहल हे। आज राजा रामचंद्र जी कहिथे, "सुग्रीव, जा भाई जा, अउ जाके तोर बड़े भैया ल ललकारबे, अइसे ललकारबे कि महल ले बाहर निकले में पाछू ले बाण मार सकों," कहिथे ना, सियाराम। सुग्रीव राजा चरण में गिरे, पाँव परत हों परमात्मा, ठीक हे, मैं जात हों। अइसे कहिके चरण छुए, पाँव परे, आज तलमिल तलमिल गदा ल धर के राज दरबार में चलत हे, कहिथे ना, सियाराम। राज दरबार में बाली राजा सभा लगा के बइठे रहय, जाय आवाज लगाय, कहिथे, "बाली, कायर, कपटी, बैरी, निकल, मैं सुग्रीव तोला ललकारत हों।" बाली राजा राज सिंहासन ले तलमिल तलमिल उठे, आँखी लाल लाल, तलमिल तलमिल कहिथे, "ये, ये, ये, अउ आगेस, अउ आगेस, आज तोला मारे बिना नइ छोड़ों, आज तोर मृत्यु मोर हाथ म लिखाय हे। तैं मोला कायर कहिथस, तैं मोला कपटी कहिथस, तैं मोला बैरी कहिथस।" सुग्रीव राजा अपन बड़े भैया ल लड़वाय बर, जले म नमक ला डालबे त अब्बड़ अगियाथे कहिथे मैया, सही बात हे। हाँ कहिथे, "भैया तैं कायर हस, तैं कपटी हस, तैं बैरी हस।" बाली कहिथे, "ओए! आज मैं तोला मारे बिना छोड़ों मोर नाम बाली, आज मैं तोला मारे बिना छोड़ों मोर नाम सुग्रीव।" दोनों भाई के बीच में घमासान युद्ध मचे लगथे। बाली राजा गदा धर के तलमिल तलमिल जाथे, तारक मेहता कहिथे, "रुक जाओ स्वामी, मत जाओ स्वामी, सुग्रीव भाई सन दू झन मायावी बालक आय हे, वो साधारण बालक नोहे स्वामी, मत जाओ, मोर कहना मानो स्वामी, मत जाओ।" "तारा, ये मोला कायर कहिथे, ये मोला कपटी कहिथे, ये मोला बैरी कहिथे, अब मैं छोड़ दूं? असंभव! हट जा तारा, हट जा।" तलमिल तलमिल रन भुइयां म निकल रे। तैं मोला बैरी कहेस, नइ छोड़ों मैं। आजा, आ, अब बिना मारे बैरी तोला नइ छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नइ छोड़ों ना। ए, नइ छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नइ छोड़ों ना। ए, बिना मारे सुग्रीव तोला नइ छोड़ों ना, बिना मारे बाली तोला नइ छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नइ छोड़ों ना। ए परमात्मा। रक्षा करो परमात्मा। तोला बार बार समझांव मोर बड़े भैया बड़ शक्तिशाली हे। राजा रामचंद्र जी मुस्कुरावत, एला अतका दुख तकलीफ छाय हे, तभो ले मुस्कुरावत। कहिथे सुग्रीव, अइसे रोए गाए कइसे बनही जी? अरे तुम दोनों भाई ला देखथों भाई, मोर तो सब मति हरा गे हे, कहिथे ना श्याम। काबर भाई, तुमन एके जइसे दिखथो, कोन बाली हे, कोन सुग्री हे, समझ नइ आय। अगर मैं तोला बाली कहिके बान मार दूं मोर भाई, तब बुरा हो जाही यार। अइसे कर, तैं मोर गला के हार ला पहिर अउ जा, जाके तोर बड़े भैया ला ललकारबे, कहिथे ना श्याम। आज गला के हार ला पहिनाय दाई, अउ जा करके आशीर्वाद देथे। जतका दुख तकलीफ रहे ते सब दूर हो जाथे। चरण में छू के पाँव परे, कहिथे सुग्रीव, सुन सुग्रीव मैं मारे हंव, बाली एक ही बान, अउ ब्रह्म सागर गए न उबरे प्राण। एके बान मारहूं कहिके वचन खाय दाई, चरण छू के पाँव परे, दुख पीड़ा तर जाय। रणभुइयां म तरमिल तरमिल सुग्रीव राजा चघथे, तरमिल तरमिल चघथे। ये अइसे कहिथे ना श्याम। आज सुग्रीव राजा हे तरमिल तरमिल गदा ल धरे, तरमिल तरमिल गदा, ओ बाली! बाली राजा कहिथे, ओ! अउ आगेस? अब तोर मृत्यु मोर हाथ म लिखाय हे। अब कहाँ जाबे बच के? आज नइ छोड़ंव। सुग्रीव कहिथे, "ओ भैया, आज तोर शरीर लहू लुहान करके मिटहूं ना तोला।" अइसे बात हे, आ, संभाल मोर माला, आजा। या, या, या। ये दे रामा गा, रामा गा, रामा गा, रामा गा, रामा। ये दे रामा गा, रामा गा, रामा गा, रामा गा। ये दे वही बेरा में, ये दे राम, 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 बान मारे, बान मारे, बान मारे। आज रामे हा बाली ला बान मारे राम। आज रामे हा बाली ला बान मारे राम। बान मारे, बान मारे, बान मारे राम। बान मारे, बान मारे, बान मारे राम। आज रामे हा बाली ला रामा भजो सिया राम, रामा भजो सिया राम, रामा भजो सिया, अरे या या, आहा, रामा भजो सिया राम। स्वामी! भैया! भैया! हे परमात्मा, हे राम, तैं पापी हस, कपटी हस राम, मोला छल से मारे, पाछू से वार करेस, तैं पापी हस, कपटी हस। बाली, तैं मोला पापी हस, कपटी हस कहिथस जी? सबले बड़े पापी कपटी तैं हस। काबर? अपन भाई बहू ल अपन नारी बनाहूं कहिके राख लेस, अपन छोटे भाई राज सिंहासन ले निकाल देस। अउ तैं मोला पापी हस, कपटी हस कहिथस जी। सबले बड़े पापी कपटी तो तैं हस बाली, तैं हस। हे परमात्मा, मैं अपन आप ला स्वीकार करत हों, मैं पापी हों, मैं कपटी हों। ये दुनिया म छोटे से बेटा अंगद हे, ओला अपन संग म रखबे, साथ म रखबे, कभू अकेला मत छोड़बे। हाव बाली, मैं अंगद ला अपन संग म रखहूं, साथ म रखहूं, कभू अकेला नहीं छोड़ंव। हे परमात्मा, मोर उद्धार कर राम, उद्धार। स्वामी! भैया! भैया! बाली राजा के प्राण छूट गे दाई। उही ला तो कहिथे गा, दुख में सुमरन सबे करे, अउ सुख में करे ना कोई राम। अउ जो सुख में सुमरन करे, काहे दुख होय राम। दुख में सुमरन सब करे, सुख में करे ना कोई, अउ जो सुख में सुमरन करे, काहे दुख होय। जब आदमी बने बने रहिथे, वो बने बने रहिथे त कोई नहीं पूछे। बने बने रहिथे त का कहिथे, हम दो, हमारा दो, अउ डोकरी डोकरा ला। जब भगवान के लाठी परथे ना, तब काला याद करथे? जब हपट के गिरथे ना, तब काला याद करथे? हाय दाई, हाय ददा सोरियाथे, हाय राम करके सोरियाथे। ये जिंदगी में का रखे? ये अंतिम बेरा दाई, एक संदेश दे के जात हों मोर माँ। जिंदगी में सब चीज करना मोर माँ, लेकिन जिंदगी में कभू आदमी ला अहंकार नहीं होना चाहिए। काबर? बाली राजा ला कोन से अहंकार रहिसे? बाली राजा राजकीय अहंकार रहिसे, धन दौलत के अहंकार रहिसे, रुपया हे, पैसा हे, धन दौलत हे, का काम के, का मिलिस? ये माटी के तन ए दाई, धन दौलत काम नहीं आय वो, मुट्ठी बांध के तान ये दे, हाथ पसारे जाबो, अगर चिरई चुरगुन घलोक नहीं सूंघही वो, घुना कीरा कस मर जाबो, घुना कीरा कस मर जाबो। माटी होहे तोर चोला रे संगी, अउ माटी होहे तोर काया राम, अउ माटी होहे तोर चोला रे संगी, माटी होही तोर काया राम, माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर काया राम, माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर काया राम, माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर काया राम, माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर काया राम। ए माटी म खेले, माटी म कूदे, माटी म मिलना हे तोला राम। माटी म खेले, माटी म कूदे, माटी म मिलना हे तोला राम। माटी म खेले, माटी म कूदे, माटी म मिलना हे तोला राम। माटी म मिलना हे तोला राम। हे माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर काया राम। माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर काया राम। माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर काया राम। माटी होही तोर चोला रे संगी, माटी होही तोर काया राम। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। प्रेम से बोल उमापति महादेव की जय। बोलो भाई संत समाज की जय। आछी आनंद की जय। पावन से गांव की जय। हर हर महादेव की जय।